तो जय जोहार संगवारी हो, आज हरे इतवार अउ आज हमर गांव मनात हवे तिहार। तो चलो का तिहार हरे तेला आप जम्मो झन भली भांति जानत हो। सबके गांव मन में सवनही तिहार मनाथे, जे दिन गांव बनाथे। त आज हमरो गांव में सुग्घर कर ले सवनही तिहार के कार्यक्रम रखे हवे अउ आज तिहार मनात हवन बड़ सुग्घर ले। तो चलो शीतला जाना है और यही लेगना है, का कथे, धान ला लेगथे भाई। त उही लेगे बर मैं आ गे हूँ हमर डोली में, एदे धर के लेगहूँ, काबर के अभी कोठार में एको ठन हमन ह भारा ला खरही नी गांजे हन। त मोला तो फिलहाल डोली च ले लेगे लागही, त मैं पहुँच गे हूँ डोली। तो चलो संगवारी हो, चलथन शीतला माता के दुआरी और आज के सवनही तिहार के दर्शन आप जम्मो झन कराथों कि कैसे ढंग ले सवनही तिहार मनाथे तेला। तो चलो वीडियो में बने रहो, आप जम्मो झन लेगत हों हमर गांव के शीतला माता मंदिर। का तिहार हे गा? सवनही तिहार मनात हवन अउ गांव बनात हे भाई आज हमर गांव में, काबर कि धान पान लुवई, मिंजई कुटई सब चालू हो गए हे, एकदम अंतिम अंतिम क्षण चलत हे। ए रे चलत हे अभी हमर गांव के मड़ई के डेट ला डिसाइड करे बर बइठका बइठे भल्ले पब्लिक आप देख सकत हो गाड़ा माड़ा के संग। और ए हरे मामा श्री और ये है बेगा महाराज जी, एदे भिड़े हे। अउ एला कथे गारा, हमर छत्तीसगढ़ी म गारा बोले जाथे। अउ भगवान ठाकुर देव महाराज कर पूजा अर्चना के संग पहली धान के बाली ला भगवान ला चघा के आज के हमर खेती किसानी धान पान बेचई ला चालू करथन। लेकिन अभी सब मंडी वंडी खुले हे ते तिहार बार घलो नी दिखे, सब मन पजा डरे हे, मतलब बेच बेच के आ गे हे। आवव हमर शीतला माता के प्रांगण में सुग्घर जुरियाए हवन। अउ मोर माही बेटी घलो आए हे। माही, और मड़ई के डेट डिसाइड हो गए हे। हमर गांव के मड़ई हे अवैया 22 दिसंबर 2023 के। आप जम्मो झन ला आना हे। अब कौन गांव के कार्यक्रम रही तेला भी डिसाइड करत हे दे। वो कमेंट में पूछो। हाँ, अउ मैं तुमन कमेंट करे रहू, मैं बताहूँ तुमन ला कि के तारीख के हमर गांव के मड़ई अउ नाचा हे तेला आप लोग जम्मो झन ला बताहूँ। अउ ए हरे हमर शीतला माता के दुआरी। अउ ए चलत हे मीटिंग। मड़ई वाले अउ दोनों वाले खरे जी, नाचा वाले न जी, धरम साहब। दूसरे कह रहे का जी, नाचा वाले ले, कौन सा नाचा दो प्रकार के? ना, यादव नाचा है। वो आदत नाचा कहा के है? आदो नाचा। कहना ऐसे है कि बाहर से जैसे कार्यक्रम देर बजे रात में काल ये है माता शीतला के दुआरी। और माही बड़ खुश हो जाथे, आथे मंदिर तहन। और ले, ले, ले माही, जोर से बजा बेटा। ये काला बजाथे घंटी, अब बजा नहीं सकत। चला जा। और मड़ई के पूरा जोरा वोरा होत हे, त हमर दे संगवारी मन घलो आ हे दे। अउ मड़ई के डेट ला पेल पेल ले देख पेले हन हमन ह, मैं अउ अशोक ह। त ले देख 22 तारीख में गिस हे, नहीं ते शुरू हफ्ता वा 8 तारीख के रख दे रहतिस। भयंकर पेलेन भाई, काला बताबे। अउ हमन तो नाचा ल घलो दिन मान कराओ कि एकदम पेलत हन, लेकिन एमन ह रातेच कुन कराबो कि कहत हे, हमर मन के दिमाग खराब हे। त गणेश के डिमांड ये हे कि 22 तारीख के छोड़ 23 तारीख के हमर गांव झांकी कराबो कहिके, वो भी झंडा तलाब वाले मन के ला। कोशिश करबो। कोशिश करबो हमन ह जाके झंडा तलाब वाले मन के झांकी लगाए ला, वो भी रामदास साउंड के संग तबाही। तो संगवारी हो, वीडियो में बने रहो, अभी बैठका चलत हे, कहाँ के नाचा लगही ते अभी समझ में आ जाही। ये देख। मैं बताता हूँ कहाँ के नाचा लगही। अउ कमेंट करके रखू, मैं बाद में बताहूँ तुमन ला कौन गाँव के नाचा लगही तेला। ये हरे हमर गांव के शीतला माता मंदिर के पीपर पेड़, एकदम जबरदस्त टाइप के। अउ ये है नोमू के दादा। हमर गांव के मड़ई ह अभी अभी डिसाइड होइस हे कका, त आप ला किस टाइप के लगत हे कि 22 तारीख के मड़ई हे, त कतिक सगा आए के संभावना हे? कम से कम तो 90% तो हमर गांव में सगा आही। अच्छा, अच्छा। 100%, हाँ। त ते माहौल में रबे मतलब? 22 दिसंबर के यह पुराना सियान के ना, बुजुर्ग के हाँ। माहौल खूब बना के रखथे। हाँ, हाँ। हमर गांव में नामी मड़ई हे। हाँ। धनडोंगरी मड़ई हे, नामी मड़ई हे। हाँ। त ते भांटो, तोर का माहौल रही? अब हमर घर सगा नहीं आय गा, काबर मैं गाँव के बइगा हूँ। त वो दिन घूमे फिरे नहीं मिले। हाँ। मड़ई दिन जात हन, त बिहान दिन आथे, काबर हम गोंड़ जात हरन, हमर सगा मन दारू कुकरी वाले, त बिहान दिन आथे। अच्छा, अच्छा। अब हम तो साहेब बंदगी वाले हन, तेकर पैक न नरियर बस में ढुला ढुला के सगा मन ल मना डारथन। अच्छा, अच्छा। मिठाई बस खवा खवा के। ये अब चालू हो गए देवई ह गारा के। अउ ये दया कका ह एकदम दाढ़ी वाढ़ी कलर करवा दे हे, त अलकरहा टाइप के दिखत हे। ये आप देख सकत हो। हाँ, दू ठन दे कहाथे दे। हाँ। हाँ, ये दे, हाव, हाव, ले, ठीक है, हो गया, हो गया, हो गया, हो गया, हाव। ये हो गया ना, चल, लेत हूँ आप, हो गया। संगवारी हो, ये तो रहिस हमर गांव के सवनही तिहार गाड़ा, अभी बढ़िया से गांव बनाइस हे। अउ आजेच हमर गांव के मड़ई ह घलो डिसाइड होइस हे। त दिनांक 22 दिसंबर 2023 दिन शुक्रवार के हमर गांव धनडोंगरी के मड़ई हे। अउ कोन गांव के नाचा हे, तेल पूछे बर तुमन कमेंट करहू, तब बताहूँ, नी बताहूँ। तो चलो, तब तक के लिए जय श्री राम, जय श्री सीताराम।